कहला हसन। और हिने देखा डबल डोर के फ्रिज बोले रहनी अब सिंगल डोर के आइल बा। ठग ले बिया, ठग ले बिया। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज लेके आयल बानी एगो नया फिल्म के ट्रेलर के रिव्यू जोना के नाम बा रिद्धि सिद्धि। जी हाँ, प्रवीण कुमार गुडरी जी के डायरेक्शन में बनल ई फिल्म के ट्रेलर एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर जाके आप सभी लोग देख सकतानी। और जौन ई ट्रेलर बा एमे कहानी दिखावल गईल बा दहेज प्रथा के ऊपर। जी हाँ, कि कैसे दहेज लेला के बाद भी कुछ लोग के मन शांत ना होला और भी ज़्यादा दहेज के लालच में वो अपन बहू के हत्या तक कर देवेले। तो वही चीज़ें में दिखावल गईल बा कि एगो घर के दूसरा घर के लड़की से शादी होला, सब कुछ अच्छा से हो जाला, लेकिन दहेज के सामान में थोड़ा सा कमी हो जाला। ए चलते वो अपन बेटा के फिर से कुंवारा बना के ओकर दोबारा बियाह करावेला चाहेली और अपन पतोह के जान के तंग करके टॉर्चर करके ओकरा जान से मारे के बाद ओकरा कहीं पर फेंक देवेली। और जब बेटा कहीं से आवेला बाहर से कमा के तब देखेला कि ओकर मेहरारू मर गईल बा और कुछ ना कुछ बहाना करके टाल दिया जाला। लेकिन वो लड़की के बहन जो कि ओकर जुड़वा ही रहेली, जो कि रिद्धि की बहन सिद्धि रहेली, उहे पूरा बदला लेवे खातिर वापस आवेली और अपन बहन के बदला लेवेली। पूरा ससुराल वाला सबके तंग करेली और सबके सबक सिखावेली कि कैसे दहेज के जौन लोभी होला, जौन दहेज लेला के बाद भी कोनो के जान के परवाह ना करेला, दूगो परिवार के ज़िंदगी खराब कर देवेला, ओकनी के सुधारे खातिर आवेली और सब कुछ अच्छा से चलावेली। तो ये चीज़ पूरा ट्रेलर में दिखावल गया बा। जोना में गौरव झा, यामिनी सिंह, अनूप अरोड़ा जैसन और भी बहुत ही शानदार कलाकार बड़े जो कि आप लोगन के भरपूर मनोरंजन करवाई हैं। तो ट्रेलर देखे खातिर जाई एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर जाके देख सकतानी। और हमार अगर ये रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिला आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।